नमस्ते प्रणाम। देखिए जैसे मुंबई एयरपोर्ट पर खेसारी भैया के आगमन भयला, फैंस लोग फोटो खींचेला भीड़ लगा देले बारे लोग। खेसारी भैया एकदम आम इंसान की तरह एकदम मुंबई एयरपोर्ट पे निकलता। इनका अंदर कोई चीज के घमंड ना बा, बहुत जमीनी स्तर के आदमी हवन खेसारी भैया। अब देखिए पीछे से फैन इनका आवाज देला, पीछे तकलन भैया, अब रुक गइलन भैया फोटो देवे खातिर। यही इनका में बहुत खासियत बा और हम लोग के गर्व होला कि ऐसा इंसान के साथ हम लोग जुड़ल बानी सर। खेसारी भैया के बातें कुछ नहीं रहा बा। और देखिए फैंस लोग एकदम तबाही के लिए लोग फोटो खिंचावेला भैया गाड़ी के। और एयरपोर्ट पे देखिए खेसारी भैया के आगमन हो गए। अब वो खोजता कि नहीं इंदर भैया हवन, इंदर भैया साइड में और संजय पीछे का सब ट्रॉली बैग लेके आवता रहे। खेसारी भैया काम से एयरपोर्ट निकलन।